काछे में ज़ोरदार बरसातुनि खां पोइ वही ईंदड़ नयनि जे पाणी में इंतिज़ामिया लुढ़ी वई। गुज़िरियल 2 ॾींहनि खां काछे जे सवें ॻोठनि जो शहरनि सां ज़मीनी राब्तो कटियल हुअण बावजूदि इंतिज़ामिया कख भञी बीणो नाहे कयो। हज़ारे काछेवासी मुश्किलातनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर बणियल आहिनि। टंडो रहीम ख़ान वाही पांधी समेत खीरथर जे जाबलू पट्टी में ज़ोरदार बरसातुनि खां पोइ नए गाज, नए सोल, नए अंगई, नए नली, नए नेईग ऐं ॿियूं नंढियूं वॾियूं नयूं वही आयूं। नयूं वही अचण करे काछे जे 4 यूनियन काउंसिल टंडो रहीम ख़ान, छिन्नी, सावड़ो ऐं शासण जे सवें ॻोठनि खे दादू जोही समेत 2 शहरनि सां मिलाईंदड़ मुख्य रोड खे छिन्नी वटां घारो लॻी वियो, जंहिंजे करे काछे जे सवें ॻोठनि जो दादू, जोही, बानज़ीदाबाद, सहवण समेत 2 शहरनि सां ज़मीनी राब्तो कटिजी वियो आहे। इन हवाले सां इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त हर साल सावणी मुंद में बरसातुनि बाद नयनि जो पाणी वही अचण करे काछे जा रोड रस्ता पाणी हेठि अची वञनि था, जंहिंजे करे सवें ॻोठनि जो शहरनि सां केतिरनि हफ़्तनि ताईं ज़मीनी राब्तो कटिजी वञणु मामूल बणियल आहे। ॻोठाणनि मूजिबि काछे जे रोड रस्तनि जे बंदि थियण बाबति गुज़िरियल केतिरनि ॾींहनि खां मीडिया में ख़बरूं रिपोर्ट थियण बावजूदि डिप्टी कमिश्नर दादू तोड़े चूंडियल नुमाइंदनि संदन का बि सार नाहे लधी। जॾहिं त शहरनि सां राब्ता कटिजी वञण खां पोइ अक्सर शहरनि तोड़े ॻोठनि में खाद खुराक जे शयुनि जी खोट पैदा थी पई आहे। जॾहिं त रस्ता बंदि हुजण जो जवाज़ ॼाणाए दुकानदारनि आम वाहपे वारनि शयुनि जा अघ ॿीणा टीणा करे छॾिया आहिनि। ॻोठाणनि जो वधीक चवणु हो त काछे में बरसातुनि खां पोइ वही ईंदड़ नयनि जे पाणी न रुॻो रोड रस्तनि खे लोढ़े छॾियो आहे, पर दादू इंतिज़ामिया पिणु नयनि जे पाणी में लुढ़ी वई। गुज़िरियल 3 ॾींहनि खां रस्ता बंदि हुजण जूं ख़बरूं रिपोर्ट थियण बावजूदि हिन वक़्त ताईं रस्तनि जे बहाली तोड़े काछे वासियुनि जे इमदाद लाइ के बि जोगा उपाउ नाहिनि वरिता विया। काछे वासियुनि सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह, MNA रफ़ीक अहमद जमाली, MPS सैयद साले शाह जीलानी समेत 2 वसवारनि खां मुतालबो कंदे चयो आहे त काछे में बरसातुनि बाद आयल तबाही जो नोटिस वठी काछे वासियुनि जी परेशानी खे ख़तमु कयो वञे। ॿिए पासे नयूं वही अचण करे काछे जा रोड रस्ता बंदि थी विया, जंहिंजे करे चूंड मुहिम ते ईंदड़ सियासतदाननि तोड़े उमेदवारनि खे पिणु सख़्त परेशानी जो मुंहुं ॾिसणो पइजी रहियो आहे। अल्ताफ़ जमाली, HSTV न्यूज़, टंडो रहीम ख़ान।